हवा बड़ी तेज ऐ ना। आपे उड़ाई मोबाइल। अज्ज घर आह्ले पता केह् पुच्छना? एह् केह्ड़ा तन्न चाढ़ियै आए ओ? फोन सिज्जी यार, आई बारी। भाई, फोन मेरा बी सिज्जी दा यार। खराब ही होना। खराब नहीं होना चाहिदा। बाकी टैंशन लै, कपड़े सुक्की जंदे न, फोन नहीं सुकदा। ड्रायर ऐ तेरे कोल? ड्रायर मिली गेई। ड्रायर कन्नै फोन सकाना। सुक्का गै बाहर का फोन। नहीं, फोन फूकां किन्नियां मारनियां न। ओह् बी नहीं बजदी इस बेल्लै ठंडू बिच। ठंडू बिच फूकां नहीं बजदियां न। ओह् बंद होई दी। राम राम सारें गी, केह् हाल चाल ऐ तुं'दा सारें दा? डुग्गर सीरीज यूट्यूब चैनल उप्पर तुं'दा सारें दा मलाल ऐ। अज्ज इक बारी परतियै हाजर होई आं तुं'दे समक्ष नमां ब्लॉग लेइयै। अज्ज दा जेह्ड़ा ब्लॉग ऐ ना, तुसेंगी इन्नियां स्हेई स्हेई जगहां, लोकेशनां, प्हाड़, सोह्नी हरियाली दस्सने दी अस कोशिश करगे। एह् साढ़े भ्राऽ होर सामनै खड़ोते दे न। एह् जेह्ड़ा तुस मेरे पिच्छे लाका दिक्खा करदे ओ, किन्ना स्हेई ते किन्ना मस्त लाका ऐ। प्हाड़ियां दिक्खी सकदे सामनै। एह् तुसें रस्ता लब्भा दा ऐ, ओह् कटरै रस्ता ऐ। मतलब एह् अंजी ब्रिज गी जेह्ड़ा ट्रेन दा ब्रिज ऐ, एह् रस्ता उत्थै जा करदा ऐ। जेह्ड़ा ओह्की साइड जा करदा ऐ, ओह् कटरा गी जा करदा ऐ। और एह् तुस जेह्ड़ा एह् रस्ता दिक्खी सकदे ओ, एह् रस्ता गेआ उधमपुर गी ते एह् गेआ अंजी ब्रिज गी। ते हून असें जाना उधमपुर आह्ले रस्ते। एह् रस्ता जेह्ड़ा दोस्तो पूरा उधमपुर गी मिलदा ऐ। ते बने दे र'वो साढ़े कन्नै। बच्चा चढ़ी गेई उप्पर। फोकस अग्गें रक्खेआ। में जित्थूं कोल आखना, "महाराज, दिक्खो किन्ना स्हेई नज़ारा इत्थुआं।" तूं अग्गें एडिट कर लेआ। में नैचुरल रक्खनी थल्लै तक। ना, छोटी छोटी क्लिपां बड़ा घैंट स्हाबै दियां। प्हाड़, लोक अजकल इ'यै किश दिखदे ना, है नी? इक कम्म कर, हां। क्लिप कट्ट, जेह्ड़ा वॉल्यूम ऐ ना, हां। बिल्कुल घट्ट कर। होआ दी निं ना। घर आह्ले फोन करा दे होने पापा ने। आ ते ठीक गै। आए हाय, वीर, इत्थुआं ते गड्डी उल्लरी जा। नेईं, इत्थुआं गड्डी थल्लै पेई जा। गेई। रेस्क्यू होंदा। रेस्क्यू करने आह्ला जीवन अपना। है नी, किन्ना खतरनाक व्यू ऐ। आए हाय हाय। आह्ली चीजां न। अच्छा, कल कुत्थें जाना? याद ऐ कंढै बौह्ना। एह् ज्हाजै च पाना फ्रूट। पाइयै सुट्टी ओड़ना दरेआ बिच बन्नियै। जेल्लै मन कीता, चलोबी लाई, खाई लेआ। एह् जेह्ड़ी तुस जगह दिक्खा करदे ओ, इन्नी स्हेई, इन्नी शैल जगह ऐ। एह् लाका जेह्ड़ा तुस दिक्खा करदे ओ, इन्नी, में आखा ना, इन्नी ठंडी हवा चला करदी ऐ, हद्द थमां बी ज्यादा। एह् तुस सामनै पार रस्ता दिक्खा करदे ओ, एह् रस्ता गेआ उधमपुर गी, टोट लांदर पंचैरी बिच्चें होइयै सिद्धा उधमपुर गी। एह् तुस दिक्खी सकदे ओ, सामनै रस्ता दिक्खी सकदे, किन्ना खतरनाक रस्ता ऐ। और कन्नै इस रस्ते जेल्लै कोई भ्राऽ, भाई, सज्जन, मित्तर, कोई बी गड्डी लंघियै जंदी ऐ, एह् जेह्ड़ा तुस सामनै मंदर दिक्खा करदे ओ, एह् केह्ड़ा मंदर? काली माता दा मंदर ऐ। इत्थै कोई बी भ्राऽ, भाई, सज्जन, मित्तर, कोई बी गड्डी आह्ला जंदा ऐ, इत्थै मत्था जरूर टेकदा। बड़ा गै शैल ते बड़ा गै सोह्ना और बड़ा गै शक्तिशाली काली माता दा मंदर ऐ। हून अस जा करदे आं इत्थुआं अंदर, एह् तुसेंगी अस दस्सने दा पूरा प्रयास करगे। असें बी सोचेआ चलो मत्था टेकी लैन्ने आं। और एह् तुस दिक्खो किन्ना खतरनाक ते किन्ना स्हेई जबरदस्त इत्थुआं नज़ारा ऐ, एह् दिक्खी सकदे तुस। हून अस जा करदे आं अंदर मत्था टेकने गी। एह् साढ़े भ्राऽ होर अग्गें जा करदे न। बीर, एह् दिक्खी सकदे तुस, एह् मंदर ऐ जी, काली माता दा मंदर ऐ। एह् दिक्खी सकदे तुस। उत्थै कोई 1-1.5 घैंटे दा रस्ता। अच्छा। 1.5 किलोमीटर हा शायद। अच्छा। एह् आवाज़ की करा दी? आवाज़ करा दी ऐ थोह्ड़ी, केह् पता। है ना, थोह्ड़ी आवाज़ करा दी। सर्विस कराई ना? सर्विस कराई, आवाज़ नहीं होनी चाहिदी। पता नहीं केह् कीती, कराई कुत्थै सर्विस? पता नहीं, भ्राऽ गै करांदे न, मारे कुत्थुआं करांदे न। ठीक ऐ, सर्विस ओह् रगड़ी आ। मौसम, इत्थुआं जेह्ड़ा मौसम ऐ ना, किन्ना खतरनाक मौसम ऐ। पर गर्मी है गै निं ऐ बिल्कुल बी, है ना? ठंडा लाका ऐ। हाली उप्पर जाना, उत्थै पांगन ते बाबा ठंड ऐ उत्थै बड़ी ज्यादा। ओह् है केह्ड़ी जगह ऐ? एह् कन्नै टोट, कन्नै टोट तो पिच्छे गै उप्पर रस्ता, फ्ही चढ़ाई चढ़ियै थोह्ड़ा जाना। आंदे खिच्चियै अद्धा घैंटा लगदा आंदे। ते जंदे बाकी किन्ना टाइम? जंदे थोह्ड़ी चढ़ाई ऐ, टाइम लग्गी जंदा 1.5-2 घैंटे आराम कन्नै जाओ चलदे चलदे। अच्छा। हां, तेज चलना 1-1.5 घैंटे, आराम कन्नै जाओ 2-2.5 घैंटे। 2-2.5 घैंटे। पर मजा। अच्छा। अग्गें केह् कीता उद्धर, मुड़े छुड़े गे। एह् जेह्ड़ी सामनै जेह्ड़ी पार जगह ऐ, हां। ओह् केह्ड़ी जगह ऐ सामनै? एह् इत्थै गै पौंदी ऐ जगह, नाम एह्दा कुछ। बड़ा लाका ऐ, बड़ा एरिया ऐ, बड़ा मोड़ ऐ। मोड़ बड़े बड़े बड्डे न। अच्छा, कमल किशोर शहीद एह् रस्ता ना? पूरा रोड। अच्छा, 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 ठीक, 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 ठीक। इत्थै आनियै ना केह्ड़ी फीलिंग आवा दी पता? हां। सना भला, एह् लद्दाख आह्ली साइड। एह् लद्दाख आई गे, रस्ता बी उ'ऐ नेहा ई पूरा। एह् आई गेआ ग्रांऽ। ग्रांऽ दा नांऽ असेंगी बी पता निं ऐ, पैह्ली बार अस इस ग्रांऽ बिच आवा करदे आं। एह् सामनै तुस दिक्खा करदे ओ, घर जेह्ड़े बने दे न, ओह् सामनै उप्पर नक्की उप्पर घर बने दा इक। इत्थै बर्फ पौंदी, बर्फ पौंदी ऐ। छत्तै उप्पर, उप्पर। टाप उप्पर बर्फ पौंदी ऐ ना? टाप उप्पर ही। ते पौंदी बी लग्गा इत्थै बी ऐ। इत्थै आ करन इंदी जगह कुत्थै पौंदी? उप्पर साढ़े सामनै जेह्ड़ी प्हाड़ ऐ, उत्थै पौंदी, इत्थै निं पौंदी ओह्। ओह् हाइट ऐ ना। अच्छा, हाइट उप्पर। क्या मस्त रस्ता ऐ, फिर रस्ता दिक्खो, किन्ना खतरनाक रस्ता ऐ ना। असें जाना कुत्थै लास्ट साढ़ा? एह् लोहे दा पुल अस ते चलदे। लोहे दा पुल कुत्थै ऐ? एह् इत्थै गै मोड़ च ऐ। इस मोड़ च। जां लास्ट अग्गें चलचै। मोटरसैकल आवा दा, ओह् सामनै तुस दिक्खी सकदे ओ। एह् आई गे शैड। जल जीवन मिशन डिस्ट्रिक्ट, जल जीवन मिशन रियासी। आहा हा, एह् औंदे बाकी कैप्चर करना असें। एह् आई गेआ उ'ऐ घर जेह्ड़ा असें तुसेंगी दस्सेआ हा, एह् उ'ऐ घर आई गेआ। ओह् सामनै पुल, लोहे दा पुल ऐ ना। ओह् सामनै तुस दिक्खी सकदे किन्ने सारे लोक न जेह्कड़े, एह् बी जेह्ड़ियां गड्डियां लग्गी दियां, केह्ड़ियां गड्डियां, केह्ड़े लोक न? एह् गड्डी उठी जंदे, कोई कुसै दे घर न, इत्थै टीचर बी लग्गे दे न। अच्छा, अच्छा, एह् उप्पर जेह्ड़ा ग्रांऽ ऐ, इस ग्रांऽ बी ऐ ते कन्नै मिगी लग्गा दा स्कूल बी ऐ। स्कूल इत्थै दे पिच्छें ऐ। अच्छा, जेह्ड़े मुड़े जा दे न, कुत्थै जा दे? खेढने गी? खेढने, हां, हां। इ'नें कुत्थै जाना खेढने गी? हैं? अच्छा, एह् स्कूल ते कुसै दे घर न, है ना? ओहो, ओहो। एह् आई गेआ लोहे दा पुल, है ना? अग्गें गड्डी आवा दी ऐ, है ना? एह् आई गेआ लोहे दा पुल। हून असें एह् क्रॉस करियै, खतरनाक पुल ऐ नी। एह् थल्लै बी लग्गा घर बना दे ना। नहीं, नहीं, वो पुल, पुल। पुल जां पानी थल्लै बी बना दा। गे ते कुत्थै? ओह् पिच्छे, पिच्छे। आए कुत्थुआं आने चलियै? हां, हां, इक स्हेई हा भी। अच्छा। नेईं, इत्थै खेढने गी आए दे स्पैशल। बल्लै, इन्ने दूर। ठीक ऐ यार, अपना अपना शौक। ओह् गल्ल स्हेई। शौक निं मारना ऐ। नेईं भाई, शौक दा ना कोई मुल्ल निं ऐ। इत्थुआं जेह्ड़ा मौसम ऐ ना, स्हेई मौसम। एह् अस पुज्जी गे लास्ट। इत्थै जेह्कड़ी जगह ऐ ना, में आक्खा इन्नी स्हेई जगह ऐ, गर्मी दा इत्थै नांऽ निशान गै कोई निं ऐ। ओह् जेह्ड़ा तुस सामनै दिक्खा करदे ओ, बीरो, केह्ड़ा लाका ऐ? टावर ऐ जित्थै टावर। टोड़ कोला पिच्छें केह्ड़ी जगह ऐ? ऐ कोई जगह? चल, एह् असेंगी पता निं ऐ केह्ड़ी जगह ऐ, मगर असें फ्ही तुसेंगी दस्सी ओड़ी जगह। एह् रस्ता जेह्कड़ा ऐ, एह् उधमपुर जा करदा ऐ। इत्थुआं टोड़ जेह्कड़ा ऐ, 15 किलोमीटर ऐ। ओह्दे कोला अग्गें ऐ लांदर, लांदर कोला अग्गें पंचैरी। विशाल भाई, इत्थुआं उधमपुर किन्ना होग? उधमपुर ऐ कोई 60। 60 किलोमीटर? 60 किलोमीटर इत्थै होई सकदा। मैं रियासी दा जां इत्थुआं? ओह् बता दे कोई 70-80 किलोमीटर ऐ। 70 किलोमीटर पौंदा ऐ इत्थुआं उधमपुर। हून अस जा करदे आं, हाय हाय, एह् जेह्ड़ी जगह ऐ ना, में आखा ना इन्नी स्हेई जगह ऐ, मस्त बिंदास जगह ऐ। चाबी आंदी? हून अस जा ने आं टाप उप्पर, नक्की उप्पर बौह्ना असें। जेह्कड़ा बी मेरा भ्राऽ, भाई, सज्जन, मित्तर ट्रैकिंग उप्पर आना चांह्दा, ओह् आई सकदा ऐ। एह् तुस दिक्खी सकदे सामनै जेह्ड़ा लाका ऐ ना, आय हाय, किन्ना खतरनाक लाका ऐ। एह् दिक्खी सकदे तुस, ओह् सामनै जेह्ड़ी साढ़ी स्कूटी लग्गी दी ऐ, एह् दिक्खी सकदे। हून अस जा करदे आं अग्गें टाप नक्की उप्पर। उत्थुआं जेह्ड़ा नज़ारा ऐ, इन्ना स्हेई नज़ारा ऐ ना, केह् सनां। में आखेआ जिंदगी दा नज़ारा इत्थै बी बड़ा स्हेई ऐ। भ्राऽ तुं'दा आए दा अज्ज ऐसी जगह, इत्थै जेह्कड़ा गर्मी दा ना बिल्कुल बी नाम निशान निं ऐ। इत्थै गर्मी ओकी होंदी गै निं ऐ। एह् जेह्कड़ी जगह तुस दिक्खा करदे ओ ना मेरे पिच्छे, ट्रैकिंग वास्तै इन्नी स्हेई जगह ऐ, खतरनाक जगह, मस्त स्हाबै दी जगह ऐ, इन्ना स्हेई इलाका ऐ। में आखा ना इत्थै आइयै ना सकून थ्होई गेआ शैल स्हाबै कन्नै। आए अस, असें सोचेआ की ना अस भ्राएं, भैनें, सज्जनें, मित्तरें गी नमियां नमियां जगह दस्सने दी अस कोशिश करचै। एह् जेह्कड़ी जगह ऐ, एह् साढ़े रियासी दे बिच गै, उधमपुर दे बिच गै जगह पौंदी ऐ। टोट लांदर पंचैरी दे बिच बिच। ते एह् जेह्ड़ी ट्रैकिंग बास्तै जगह बी बड़ी स्हेई ऐ। इत्थै आवो, अपने अराम कन्नै बवो, खाओ, पियो। इत्थै तुस अपनी अग्ग बी बाली सकदे, अपना किश बनाई बी सकदे। कोई तुसेंगी रोक निं, कोई टोक निं, तुसेंगी कोई इत्थै पुच्छने आह्ला निं ऐ। एह् दिक्खी सकदे ओ सामनै इलाका। ओह् सामनै ओह् भ्राऽ मेरा अग्गें, ओह् अग्गें जा दा ऐ। सोची लैओ अजें असें एह्दे कोला अग्गें बड़ा अग्गें जाना ऐ। ओह् सामनै। हून असें अग्गें जाना ऐ बल्लें बल्लें, इंजॉय करदे करदे, मज़ा लैंदे लैंदे। आह, इन्नी ठंडी हवा चला दी ना इत्थै कि पुच्छो गै मत। और जम्मू आह्ली साइड बड़ी गर्मी होंदी, रियासी बी गर्मी होंदी, इन्नी निं होंदी ऐ, मगर इत्थै जेह्कड़ी जगह ऐ ना, इत्थै ते में आखा ना गर्मी दा कोई मतलब गै निं ऐ। सामनै, ओह् सामनै तुस दिक्खी सकदे, स्हेई जगह, ओह् दिक्खो सामनै, एह् अंजी ब्रिज ऐ। एह् कटरा गी रस्ता गेआ रेल दा, एह् श्रीनगर गी गेआ। एह् अंजी ब्रिज ऐ, किन्नी स्हेई जगह ऐ, दिक्खी सकदे सामनै तुस। में जूम करने दी कोशिश करना, एह् दिक्खी सकदे, एह्। विशाल भाई, हून तुस मिगी एह् गल्ल सनाओ, एह् केह्ड़ी जगह ऐ? में आखा ना, इन्नी स्हेई जगह ऐ ना। गर्मी ऐ। कोई गल्ल निं। अस आए, अजें भी लौह्की हारी इत्थै बैठे 10 मिंट, सुकून, इसी आखदे सुकून बिच बैठे दे आं अस। मस्त जगह। विशाल जी, एह् दस्सेओ, एह् जेह्ड़ा एह् ब्रिज ऐ, एह् केह्ड़ा ब्रिज ऐ? एह् केबल ब्रिज ऐ साढ़ा रेलवे दा, जेह्ड़ा इंडिया दा पैह्ला ब्रिज बने दा, जेह्ड़ा साढ़े रियासी डिस्ट्रिक्ट च। इंडिया दा पैह्ला केबल ब्रिज बने दा साढ़े डिस्ट्रिक्ट रियासी बिच, रेलवे दा। रेलवे दा, इ'यां केबल ब्रिज बहुत ऐ। और रेलवे दा पैह्ला। रेलवे दा पैह्ला ब्रिज ऐ। हां जी। ते इत्थुआं जेह्ड़ी ऐ रेल कटरै औनी ऐ, इत्थुआं सिद्धी जेह्ड़ी ऐ श्रीनगर गी। बाई कौड़ी टू सौलाकोट पिच्छे तो लेइयै, हां जी, सिद्धी श्रीनगर बिच। श्रीनगर बिच। जी। में आखा ना इत्थै आए ना, मजा आई गेआ, नज़ारा ऐ। बहुत नज़ारा ऐ। हून तुस बल्लें बल्लें ना कैमरे गी ना बिल्कुल प्यार कन्नै फोकस करो, पूरा दस्सो प्हाड़ां, पूरा नज़ारा। गर्मियें च कुत्थै जाना चाहिदा? प्हाड़ियें च जाना चाहिदा, न्हौने जाना चाहिदा? बस ऐसी ऐसी जगह जाओ, आनंद लैओ, मजा लैओ जिंदगी दा, जीने दा। जिन्ने बी भ्राऽ, भाई, सज्जन, मित्तर न, एह् दिक्खी सकदे तुस किन्ना स्हेई नज़ारा ऐ। में गलाना एह् कि स्वर्ग ऐ, एह् जन्नत ऐ। और इत्थै में आखा ना कि धुप्प है गै निं ऐ, मौसम बी घैंट ऐ, जबरदस्त मौसम ऐ। दोस्तो, इत्थै हवा चली पेई, बड़ी गै ज्यादा हवा चला दी ऐ ते बड़ी बुरी हालत ऐ। ते अस हून इत्थुआं बापस जा करदे आं। इत्थुआं दा जेह्कड़ा नज़ारा ऐ, में आखा ना इन्नी हवा चला दी ना, हद्द कोला बी ज्यादा हवा चलना शुरू होई गेई ऐ। इत्थै इन्नी हवा चला दी ऐ, पुच्छो गै मत। अस बापस होई गे। बापस होने दा कारण एह् हा, हवा, जेह्कड़ी हवा ना इत्थै बड़ी जोरै दी हवा चला दी ऐ, हद्द कोला बी ज्यादा। असेंगी बापस जाना पेआ इत्थुआं। दोस्तो, जेह्ड़ी इत्थुआं दी जगह ऐ ना, जेह्ड़ा इत्थुआं दिक्खने दा इलाका ऐ ना, जबरदस्त इलाका ऐ। ओह् सामनै प्हाड़, ओह् सामनै एरिया। में आखा ना, इत्थै तुस अपना टैंट लेई जावो, अपने टैंट बिच रवो, खाओ पियो, नंद लैओ। ओह् दिक्खो, साढ़े भ्राऽ होर पुज्जी गे। हून असें बी दौड़दे दौड़दे जाना पौना, क्योंकि बरखा आई गेई बड़ी गै ज्यादा। ते अगर बरखा आई गेई ते पस्सी पेई गेई ना, अस रेही गे इत्थै गै। हून में बी चलेआ दौड़दा दौड़दा, क्योंकि एह् जेह्कड़ी जगह ऐ ना, बड़ी डेंजरस जगह ऐ, खतरनाक जगह ऐ। दिक्खो, तुं'दा भ्राऽ डुग्गर सीरीज यूट्यूब चैनल उप्पर किन्नियां परेशानियां लेइयै तुसेंगी पूरा दस्सने दा प्रयास करा करदा ऐ। नमियां नमियां जगहां दिक्खने आस्तै, साढ़े यूट्यूब चैनल गी सब्सक्राइब करना निं भुल्लेओ ते कन्नै कन्नै गै बैल्ल आइकन गी दबाना निं भुल्लेओ। एह् रस्ता ऐ जनाब, और कन्नै पुली पुली लग्गी दी ऐ बरखा, ते बरखा ने बी बड़ी बुरी हालत कीती दी ऐ। ते एह् सामनै तुस इत्थुआं नज़ारा दिक्खी सकदे ओ। पिच्छें बाइक आह्ला इंडिकेटर बाला दा बीर, और एह् तुस दिक्खी सकदे इत्थुआं दा जेह्ड़ा नज़ारा ऐ, इत्थुआं दा जेह्ड़ा व्यू ऐ दोस्तो, किन्ना खतरनाक व्यू ऐ। धुंध पेदी ऐ, फिर स्याल आह्ली फीलिंग आवा दी नेईं? इ'यां सेही होआ दा, ठंड लग्गा दी ऐ, स्याल आह्ली झड़ी लग्गी दी होंदी ना, ओह् सामनै, ओह् दिक्खो तुस, ओह् बरखा ब'रा दी ऐ इसलै। ते असें इस रस्ते दा निं लंघियै जाना बी, ते सोची लैओ रस्ता बी किन्ना खतरनाक ऐ। बीरा जी, असें किन्ने किलोमीटर अग्गें जाना? 3-4 किलोमीटर अजें असें अग्गें होर जाना ऐ। ते एह् रस्ता दिक्खो तुस, में आखा ना नेही ट्रिप ते नेहा ब्लॉग, आहा, में आखा जिंदगी दा नज़ारा ते जिंदगी सकून इत्थै गै। एह् दिक्खो, एह् रस्ता सारें कोला पैह्लें तुस किन्ना खतरनाक रस्ता दिक्खी सकदे। इस रस्ते नी अस लंघियै आए आं। इत्थुआं नज़ारा, में आखा ना इत्थै इ'यां, एह् दिक्खी सकदे तुस, बांह् दी इन्नी बुरी हालत होई ठंड दी बजह कन्नै। बाकी हून बोलने बी निं आ दा, तूं नहीं, नहीं, बोल। नेईं बलौंदा, ठंड होई दी यार, कम्म। भाई, में आखा ना इन्नी बरखा, इन्नी ठंड। एह् सामनै तुस मंदर, वीरे, केह्ड़ा मंदर ऐ? एह् शिव शंकर दा भोले शिव शंकर दा मंदर ऐ। एह् शिव शंकर घर पजाई ओड़ असेंगी। हर हर महादेव। महादेव। भाई साहब, अज्ज दा जेह्कड़ा ब्लॉग ऐ ना, मस्त ब्लॉग बनेआ ऐ, कोई शक्क निं ऐ। आराम कन्नै। एह् बरखा। एह् जेह्ड़ा लाका दिक्खा करदे तुस, खतरनाक लाका ऐ। ठंड, भाई, ठंड जेह्ड़ी लग्गा दी ना। और रस्ता, और बरखा दिक्खो। आहा। भाई, स्याल आह्ली फीलिंग आई। स्याल ऐ जां गर्मी ऐ? चश्मा पाई लै, चश्मा। नेईं? मेरे घर आह्ले खरे करने अज्ज। अग्गें बिल्कुल किश निं ऐ। विशाल जी, बस इक्कै मोड़ ऐ, इक मोड़ क्रॉस करियै पुज्जी गे अस पिच्छें बलैरो आवा दी। भाई, एह् बड़ा रिस्की कम्म ऐ, पता तुसेंगी? एह् बहुत ज्यादा रिस्की कम्म ऐ एह्। दिक्खो, साढ़े भ्राऽ होर स्कूटी चला दे, हत्थै च हत्थ रक्खियै। बरखा बड़ी तेज ऐ ना। पापे उड़ाई मोबाइल। मैं घर आह्ले पता केह् पुच्छना? एह् केह्ड़ा धन्न चाढ़ियै आए ओ? फोन सिज्जी यार, आई बारी। भाई, फोन मेरा बी सिज्जी दा यार। खराब ही होना। खराब नहीं होना चाहिदा। बाकी टेंशन लै, कपड़े सुक्की जंदे न, फोन नहीं सुकदा। ड्रायर ऐ तेरे कोल? ड्रायर बी नहीं है। ड्रायर कन्नै फोन सकाना। सुक्का गै बाहर का फोन। नेईं, फोन फूकां किन्नियां मारनियां न। ओह् बी निं बजदी इस बेल्लै ठंडू बिच। ठंडू बिच फूकां निं बजदियां न। ओह् बंद होई दी। दोस्तो, एह् ऐ साढ़ा इंजॉय। ओह् ग्रां मोड़ बी इ'यां लग्गा कोई 20-20 किलोमीटर दा। ग्रां मोड़ किन्ना लग्गा? 20 किलोमीटर। खत्म बी निं होआ रोड। नेईं, जंदे वाकई अस तौले पुज्जी गे, हून चिर की लग्गा दा? हून। हैं? ओ हो हो हो, गिट्टे बिच्चे पानी निकले। मेरियां जराबां गिल्लियां, बूट गिल्ले। में चप्पल लाई दी ऐ। ते चप्पल लाई तूं बची गेआ। में पैह्लें पुच्छने आह्ला हा, में बूट लाई लै चप्पल, में बूट लाई लै डैल कढदे जाना। दोस्तो, नज़ारा, फुल नज़ारा, इंजॉय। बरखा दे बिच मज़ा किश अलग ऐ। गड्डी चलाना, स्कूटी चलाना? हून निं चलदी। इत्थै लाई ओड़ने, इत्थै खड़ोई जन्ने आं। खड़ोना निं। खड़ोना निं ऐ। हून चलो जागता ते ओह् बी सोचा दा होना यार। नेईं, जागत ट्यूशन पुज्जी दा, मास्टर इत्थै फिरा। मास्टर गी रोल खत्म करो। एह् जागतें गी सनाई ओड़ेआ में किन्ने बजे औना। जागतें नी पता, जागतें गी सरप्राइज दिंदे। सरप्राइज? हां। केह्ड़ा बरखा सिज्जी आया? नेईं, बच्चें मिगी आखना हा, "मास्टर जी, कुत्थै सिज्जी आए तुस?" अज्ज दा जेह्कड़ा ब्लॉग ऐ, इत्थै गै अस समाप्त करने आं। बरखा बड़ी ऐ, अस बरखा दे बिच्च ब्लॉग बी निं बनदा। ते अगर तुसेंगी ब्लॉग शैल लग्गेआ होऐ ते भ्राऽ गी सपोर्ट जरूर करेओ, ते इस भ्राऽ गी सपोर्ट जरूर करेओ।